एगो मेहरारू अपना मर्द पे शक करतारी। वो बाहर रहता रे तो उनका लागता कि कुछ गलत करत हुई है। तो कहतरी कि कौन ऐसन गाड़ी धके 3 दिन से आवेला। कौन ऐसन गाड़ी धके 3 दिन से आवेला। आवे के न मन तो बहाना बनावेला। कि सवतीन से लागल बाटे दिलावा। हमके बुझे फिजुलावा। कि सवतीन से लागल बाटे दिलावा। हमके बुझे फिजुलावा।